अस्सलाम वालेकुम नाजरीन, खबरनामे में आपका खैर मकदम है। सबसे पहले देखते हैं सुर्खियां। महकूमा बरखी में 2600 से ज़ायद मखलूआत जायदादों पर तकर्रुरात का फैसला। आंध्रा और तेलंगाना में कौंसिल की 4 नशिस्तों के लिए इंतखाबी शेड्यूल जारी। 19 फरवरी को एलामिया की इजराई। तेलंगाना में 4 साल से तालीम हासिल करने वाले तलबा को कायदा 371D के तहत फीस की अदायगी। एलबी नगर में जालिम मां ने कमसिन बेटियों को हलाक कर दिया। दर्दनाक वाक़े से इलाके में सनसनी। और असलहे का इस्तेमाल करके धमकाते हुए सरक़े का मंसूबा। एक शख्स देसी साख्ता पिस्तौल और 3 गोलियों के साथ गिरफ्तार। और अब तफसील। वज़ीर आला के चंद्रशेखर राव ने महकूमे बरखी में मखलूआ जायदादों पर तकर्रुरात का फैसला किया है। महकूमे में 1948 AE 733 सब इंजीनियर्स के तकर्रुर का फैसला किया गया है। वज़ीर बरखी लक्ष्मण रेड्डी के साथ हुए इजलास के बाद वज़ीर आला ने रियासत में बरखी प्रोजेक्ट्स की जल्द तकमील के लिए मज़कूरा मुलाज़मतों पर तकर्रुरात का फैसला किया है। नायब वज़ीर आला और वज़ीर तालीम कड़ियम श्री हरी ने कहा है कि तेलंगाना में 4 साल से तालीम हासिल करने वाले तलबा को कायदा 371D के तहत फ़ीस अदा की जाएगी। सेक्रेटेरिएट में फ़ीस बाज़ अदायगी के मसले पर के श्री हरी की क़यादत में काबीना की ज़ेली कमेटी का इजलास मुनक़्क़िद हुआ। वज़ीर तालीम ने बताया कि फ़ीस बाज़ अदायगी के लिए 1 हफ़्ते में रहनुमायाना ख़ुतूत को क़तइयत दी जाएगी। उन्होंने बताया कि 15 फरवरी को एक और इजलास मुनक़्क़िद होगा, जिसमें KG to PG मुफ्त तालीम के मसले पर भी तबादले ख्याल किया जाएगा। रियासती वज़ीर फ़ाइनेंस ई राजेंद्र साल 2015-16 के बजट की तैयारी में मसरूफ़ हैं। 4 शंबे को वज़ीर फ़ाइनेंस ने वज़ीर तालीम के श्री हरी के हमरा मुख्तलिफ महकमों के अहदेदारों के साथ इजलास मुनक़्क़िद किया। इजलास में बजट के सिलसिले में तजावीज़ और मुख्तलिफ उमूर पर तबादले ख्याल किया गया। रियासती वज़ीर पंचायत राज KTR ने मुख्तलिफ अजला में महकमे आबरसानी के इंजीनियर्स के लिए 26 गाड़ियों को झंडी दिखाकर रवाना किया। इस मौके पर मीडिया से बात करते हुए KTR ने कहा कि रियासत में पीने के पानी के प्रोजेक्ट पर काम करने वाले इंजीनियर्स को तेलंगाना हुकूमत मुमकिना सहूलतें फराहम कर रही है। KTR ने कहा कि TRS की मुलाजिम दोस्त हुकूमत ने मुलाजिमीन के लिए फिटमेंट में इजाफे का ऐलान किया है और हेल्थ कार्ड्स भी जारी किए जा रहे हैं। KTR ने कहा कि अवाम को पीने के पानी की फराहमी के लिए तेलंगाना हुकूमत ने प्रोजेक्ट का आगाज़ किया है और उसे मुकम्मल करने के लिए इंजीनियर्स और दीगर ओहदेदारों को संजीदगी के साथ काम करना चाहिए। ప్రతిష్టాత్మకంగా చేపట్టిన తెలంగాణ డ్రింకింగ్ వాటర్ ప్రాజెక్ట్ ఏదైతే ఉన్నదో దానికి సంబంధించి గౌరవ ముఖ్యమంత్రి గారు ఇప్పటిదాకా గ్రామీణ నీటి సరఫరా విభాగం ఏం అడిగినా కూడా కాదనకుండా పూర్తి స్థాయిలో అన్ని రకాలుగా సహకరిస్తూ ఈరోజు మరి వారు మా ఇంజనీరింగ్ విభాగానికి అన్ని రకాలుగా అండగా ఉన్నారు। ఈ ప్రాజెక్టును రాష్ట్ర ప్రభుత్వం ప్రతిష్టాత్మకంగా తీసుకుంది కాబట్టి మరి ఈరోజు బహుముఖంగా పని జరుగుతూ ఉన్నది। ఒకవైపు ఇంటేక్ స్ట్రక్చర్స్ నిర్మాణం, ఇంకోవైపు మన మెయిన్ సెగ్మెంట్లకు సంబంధించి మెజారిటీ 26 సెగ్మెంట్లకు సంబంధించిన లైన్ సర్వే, అదే రకంగా ఇంకోవైపు ఇంట్రా విలేజ్ డిస్ట్రిబ్యూషన్ పైప్ లైన్, ఇవన్నీ కూడా సమాంతరంగా పనిచేసే విధంగా రాబోయే 3-3.5 ఏళ్లలో మరి గౌరవ ముఖ్యమంత్రి గారు ఏ కమిట్మెంట్ అయితే తెలంగాణ ప్రజలకు ఇచ్చారో ఆ కమిట్మెంట్ నిలబెట్టుకునే దిశగా అందరం కూడా ముందుకు పోతా ఉన్నాం। ఆ కార్యక్రమంలో భాగంగా గతంలో ఇంజనీరింగ్ విభాగం అధికారులతో మీటింగ్ జరిగినప్పుడు వారు కోరిన విధంగా ఈరోజు మరి 26 కొత్త వాహనాలు వారికి సమకూర్చడం జరిగింది। आंध्रा और तेलंगाना में कानून साज कौंसिल की 4 नशिस्तों के लिए इंतखाबी स्केड्यूल जारी कर दिया गया है।
आंध्र प्रदेश में असातिज़ा ज़ुमरे की 2 और तेलंगाना में ग्रेजुएट ज़ुमरे की 2 नशिस्तों के लिए 16 मार्च को रायदही होगी। 19 फरवरी को एलामिया जारी किया जाएगा। 26 फरवरी को पर्चे नामजदगी कबूल किए जाएंगे। 2 मार्च को पर्चा वापस लेने की आखिरी तारीख रहेगी। 16 मार्च को सुबह 8 बजे से दोपहर 4 बजे तक रायदही होगी और 19 मार्च को नतीजे का ऐलान किया जाएगा। कांग्रेस के रुकने कौंसल मोहम्मद अली शब्बीर ने बरकी शरहों में इजाफे की तजवीज़ से दस्तबरदारी का मुतालबा किया है। मीडिया से बात करते हुए मोहम्मद अली शब्बीर ने कहा कि तेलंगाना हुकूमत बरकी के मामले पर लापरवाही से काम ले रही है। उन्होंने कहा कि कांग्रेस के दौरे इख्तिदार में मुख्तलिफ प्रोजेक्ट्स के ज़रिए बरकी के हुसूल के लिए इक़दामात किए गए थे। उन्होंने सवाल किया कि टीआरएस हुकूमत ने छत्तीसगढ़, मैंगोर और नलगुंडा में बरकी प्रोजेक्ट्स के ताल्लुक़ से बड़े बड़े दावे किए थे। इस सिलसिले में हुकूमत को जवाब देना चाहिए। उन्होंने कहा कि कांग्रेस पार्टी बरकी शरहों में इजाफे की मुखालिफत करती है। ఏది పర్మిషన్ ఏది లేకుండా దీన్ని మీరు ఇప్పుడు ప్రవేశపెట్టిన ఎన్పిడిసిఎల్ కానీ సిపిడిసిఎల్ 10 పైసల నుంచి 50 పైసలు పెంచుతా అని చెప్పిన టారిఫ్ని తక్షణమే మానుకోవాలని కాంగ్రెస్ పార్టీ అండ్ సిఎల్పి తరఫు నుంచి డిమాండ్ చేస్తున్నాను। रुकन असम्बली मलकपेट अहमद बलाला ने बलदी ओहदेदारों की मुसलसल गफलत और लापरवाही पर शदीद बरहमी का इजहार करते हुए उन्हें हिदायत दी है कि आज़मपुरा रेल अंडर ब्रिज के आगाज़ में जो रुकावटें हैं उनको फौरी दूर किया जाए। उन्होंने जोनल कमिश्नर बलदिया बाला सुब्रमण्यम और दूसरे ओहदेदारों के हमरा ब्रिज का मुआयना किया। ब्रिज से मुत्तसिल नाले का पानी नए तामीर करदा ब्रिज के अंदर जमा हो रहा है। रुकन असम्बली मुसलसल नाले की गहराई में इजाफे का मुतालबा कर रहे हैं, लेकिन बल्दी ओहदेदार ऐसा करने से कासिर हैं, जिसकी वो ब्रिज के इफ्तिताह में ताख़ीर हो रही है। रुकन असम्बली मलकपेट ने ओहदेदारों को हिदायत दी है कि वो फौरी इस मसले की यकसुई करें और इस ताख़ीर को फौरी दूर करें। बीजेपी लीडर नागम जनार्दन रेड्डी ने चेस्ट हॉस्पिटल की मुंतकिली के फैसले को वापस लेने का मुतालबा किया है। मीडिया से बात करते हुए नागम ने कहा कि शहर से वकाराबाद जाने तक मरीज़ की हालत बिगड़ जाएगी। उनका कहना था कि हॉस्पिटल की मुंतकिली का फ़ैसला बायस अफसोस है। गरीब आवाम को इलाज के लिए दूर दराज का सफ़र करना बोझ होगा। उन्होंने कहा कि हुकूमत को अपने फ़ैसले पर गौर करना चाहिए और इस सिलसिले में गरीब आवाम के मफाद को देखते हुए फ़ैसला लेना चाहिए। टीआरएस रुकन कौंसल के प्रभाकर ने इल्ज़ाम आयद किया है कि तेलंगाना के वसाइल को हड़पने के लिए चंद्रबाबू नायडू वरंगल का दौरा कर रहे हैं। मीडिया से बात करते हुए प्रभाकर ने कहा कि तेलंगाना अवाम की तौहीन करने वाले तेलुगुदेशम कायदीन अब अवाम को धोखा दे रहे हैं। उनका कहना था कि तेलंगाना में चंद्रबाबू नायडू के दौरे पर उन्हें कोई एतराज़ नहीं है, लेकिन रियासत के वसाइल को हड़पने की कोशिश बर्दाश्त नहीं की जाएगी। प्रभाकर राव ने कहा कि तेलंगाना के तेलुगुदेशम कायदीन पर अवाम को कोई भरोसा नहीं है। నీటి దొంగనం జరిగింది। ఈ రాష్ట్రంలో ఈ రాష్ట్రానికి రావాల్సినటువంటి న్యాయమైనటువంటి నీటి వాటా రాకుండా అదే విధంగా కరెంటు వాటా రాకుండా అడ్డుపడుతున్నటువంటి చంద్రబాబు నాయుడు గారు ఇవ్వనటువంటి చంద్రబాబు నాయుడు గారు సీలేరులో రావాల్సినటువంటి కరెంటు కృష్ణపట్నంలో రావాల్సినటువంటి కరెంటు ఇవ్వనటువంటి చంద్రబాబు నాయుడు గారు ఇప్పటికే సంపదని ఇక్కడ ఉన్నటువంటి సంపదని కొల్లగొట్టడం జరిగింది। वंडर बुक इंटरनेशनल ने मुख्तसर दस्तावेजी फ़िल्म बनाने वाले डी सुरेश कुमार को एजाज़ से नवाजा है। कमिश्नर इत्तलात चंद्रवधन ने सुरेश कुमार को बेहतरीन मुख्तसर दस्तावेजी फ़िल्म बनाने पर मुबारकबाद दी और उन्हें सर्टिफिकेट हवाले किया। रियासती वज़ीर फ़ाइनेंस ई राजेंद्र ने STSC और USC तंजीम की डायरी और कैलेंडर की रस्म इजरा अंजाम दी। इस मौके पर तंजीम के नुमाइंदे भी मौजूद थे। हल्का असम्बली मलकपेट के मुख्तलिफ इलाक़ों में मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन की जानिब से फ्री मेडिकल कैंप्स के इनेकाद का सिलसिला जारी है। रुकन असम्बली अहमद बलाला ने चारशंबे की सुबह अनवरुद्दीन खान
کمیونٹی ہال چنچل گوڑا میں میڈیکل کیمپ کا افتتاح کیا۔ اس کیمپ کے ذریعے عوام میں سوائن فلو سے متعلق شعور بیدار کیا گیا اور مختلف امراض کا شکار افراد کا ڈاکٹرز نے معائنہ کیا اور ان میں ادویات کی بھی مفت تقسیم عمل میں آئی۔ عالمی یوم طب یونانی کے موقع پر رویندر بھارتی میں تقریب کا اہتمام کیا گیا۔ طب یونانی کے مشہور حکیم اجمل خان کے یوم پیدائش کے موقع پر یہ تقریب منائی جاتی ہے۔ شرکاء نے طب یونانی کے فروغ کے لیے حکومت کو متوجہ ہونے کی ضرورت ظاہر کی اور بتایا کہ یہ ہزاروں سال قدیم طریق علاج ہے جس سے مرض جڑ سے ختم ہو جاتا ہے۔ انہوں نے بتایا کہ 12 فروری کو اردو مسکن کے سالار ملت آڈیٹوریم میں بھی اسی سلسلے میں ایک پروگرام منعقد کیا گیا جس میں مفت یونانی میڈیکل کیمپ بھی قائم کیا جائے گا۔ سنگاریڈی میں بینکس کی سیفٹی اور سیکیورٹی کے سلسلے میں بینک مینیجرز کا اجلاس ڈی ایس پی ترپنا کی صدارت میں منعقد ہوا جس میں ضلع ایس پی سومتی نے مہمان خصوصی کی حیثیت سے شرکت کی۔ اس اجلاس میں سنگاریڈی اور آر سی پورم کے 166 بینک مینیجرز نے شرکت کی۔ سومتی نے اپنے خطاب میں کہا کہ سیکیورٹی کی ذمہ داری پولیس اور بینک کے ذمہ داروں پر عائد ہوتی ہے۔ پولیس ہمیشہ تعاون کے لیے تیار ہے۔ انہوں نے کہا کہ کسی بھی واقعے کی ذمہ داری بینک کے ارباب مجاز پر بھی عائد ہوگی۔ انہوں نے کہا کہ بینکس کی یہ ذمہ داری ہے کہ وہ اپنے حدود میں آنے والے پولیس اسٹیشن کے فون نمبرات گاہکوں کو مہیا کرے تاکہ وہ کسی بھی ناگہانی واقعے کے بارے میں پولیس کو بر وقت مطلع کر سکے۔ اکثر پولیس کو شکایت تاخیر سے وصول ہوتی ہے جس کی وجہ سے مجرموں کو پکڑنے میں مشکلات پیش آتی ہیں۔ انہوں نے کہا کہ سنگاریڈی میں 27 مختلف بینکس ہیں جس کے لیے بینک کیمرہ کنٹرول روم قائم کیا جا رہا ہے جو 24 گھنٹے ہوم گارڈز کی نگرانی میں خدمات انجام دے گا۔ انہوں نے بینکوں کو مشورہ دیا کہ وہ بینکس میں مختلف بینکوں میں پیش آنے والے سرقے کی وارداتوں کی تصاویر لگائے تاکہ اس سے بینک کے گاہکوں کا شعور بیدار ہو سکے۔ ایل بی نگر میں ایک ظالم ماں نے اپنی کم سن 2 بیٹیوں کو سمپ میں پھینک کر مار ڈالا۔ چندرا پوری کالونی میں پیش آئے اس واقعے سے علاقے میں سنسنی پھیل گئی۔ تفصیلات کے مطابق نرملا اور ملیش کو 2 بیٹیاں تھیں۔ نرملا گزشتہ کئی دنوں سے بیمار تھی اور وہ یہ سمجھتی تھی کہ اس کی موت کے بعد اس کی بیٹیوں کا کیا ہوگا۔ اس نے اپنی 2.5 سالہ اور 7 ماہ کی شیرخوار بیٹیوں کو سمپ میں پھینک دیا اور خود بھی خودکشی کی کوشش کی۔ جب نرملا کی ماں وہاں پہنچی تو وہ نازک حالت میں تھی۔ جب اس نے 2 لڑکیوں کے بارے میں پوچھا تو اس نے بتایا کہ اس نے دونوں کو سمپ میں پھینک دیا ہے۔ پڑوسیوں کی مدد سے دونوں کو سمپ سے نکالا گیا۔ تب تک دونوں کی موت ہو چکی تھی۔ نرملا کو دواخانہ منتقل کر دیا گیا ہے۔ سکندرآباد ریلوے اسٹیشن پر پولیس نے خواتین کے ڈبوں میں سفر کرنے والوں، آوارہ افراد اور زنخوں کے خلاف بڑے پیمانے پر کارروائی کرتے ہوئے متعدد افراد کو گرفتار کیا ہے۔ ٹرینوں میں سفر کے دوران خواتین کی سلامتی کے سلسلے میں پولیس نے چہارشنبے کے دن یہ کارروائی انجام دی۔ ایم ایم ٹی ایس ٹرینوں میں خواتین کے ڈبوں میں سفر کرنے کی شکایات موصول ہونے کے بعد یہ کارروائی کی گئی۔ ریلوے اسٹیشن پر لڑکیوں سے چھیڑ چھاڑ کرنے والوں کو بھی پولیس نے تحویل میں لیا۔ بتایا گیا ہے کہ ریلوے اسٹیشن پر زنخوں کی بڑی تعداد خواتین کے ڈبوں اور دیگر ڈبوں میں داخل ہو کر مسافرین کو پریشان کیا کرتی تھی اور پولیس نے ان کے خلاف بھی کارروائی کی ہے۔ تقریباً 150 گرفتار شدگان کو بعد میں پولیس اسٹیشن منتقل کر دیا گیا۔ شاہین نگر کے علاقے قبا کالونی میں ویران مکان سے نامعلوم خاتون کی لاش دستیاب ہوئی ہے۔ لاش نظر آنے پر مقامی افراد نے پولیس کو اطلاع دی۔ شبہ کیا جا رہا ہے کہ عصمت ریزی کے بعد خاتون کا قتل کیا گیا ہوگا۔ لاش کو پوسٹ مارٹم کے لیے عثمانیہ دواخانہ منتقل کر دیا گیا ہے۔ پہاڑی شریف پولیس تحقیقات کر رہی ہے۔ ٹاسک فورس کی ایسٹ زون ٹیم نے اسلحے کے استعمال سے دھمکا کر سرقے کے منصوبے میں ملوث باسط نامی ایک شخص کو گرفتار کر لیا۔ پولیس نے بتایا کہ میدک کا ساکن باسط نرساپور میں ایک پولٹری فارم میں ملازم تھا۔ اسے
2004 میں بھی کمسن بچے کے ساتھ بدفعلی کے الزام کے تحت سنگاریڈی جیل بھیجا گیا تھا۔ پولیس نے باسط کو املی بند مہاتما گاندھی بس اسٹیشن افضل گنج کے پاس گرفتار کرتے ہوئے اس کے قبضے سے دیسی ساختہ پستول اور 3 گولیاں برآمد کر لی۔ پولیس اس واقعے کے سلسلے میں یوسف اور ستیش کو بھی تلاش کر رہی ہے۔ ایسٹ زون پولیس نے ایک اور کارروائی میں لیپ ٹاپ اور سیل فون کا سرقہ کرنے والے سارق کو گرفتار کیا ہے۔ پولیس نے بتایا کہ سارق شیام کمار کوکٹ پلی ہاؤسنگ بورڈ کالونی میں واقع خانگی دواخانے میں صاف صفائی کا کام کیا کرتا تھا۔ صبح کی اولین ساعتوں میں وہ ہاسٹلز میں سو رہے طلباء کے کمروں میں داخل ہو کر ان کے لیپ ٹاپس اور سیل فون کا سرقہ کرتا تھا۔ پولیس نے شیام کمار کے قبضے سے 8 لیپ ٹاپ اور 11 سیل فونز برآمد کر لیے۔ جوبلی ہلز کے علاقے کارمیکا نگر میں منگل اور چہارشنبے کے درمیانی شب پولیس نے دھاوے کرتے ہوئے 32 مشتبہ افراد کو گرفتار کیا ہے۔ ڈی سی پی ویسٹ زون وینکٹیشور راؤ کی قیادت میں پولیس کی ٹیموں نے دستاویزات نہ ہونے پر 28 بائکس اور 3 آٹوز کو بھی ضبط کر لیا۔ دھاووں کے دوران پولیس نے غیر قانونی طور پر فروخت کیے جانے والی شراب کے 2000 پیکٹس بھی ضبط کر لیے۔ اور آخر میں ایک بار پھر نظر ڈالتے ہیں سرخیوں پر۔ محکمہ برقی میں 2600 سے زائد مخلوعات جائیدادوں پر تقررات کا فیصلہ۔ آندھرا اور تلنگانہ میں کونسل کی 4 نشستوں کے لیے انتخابی شیڈول جاری، 19 فروری کو اعلامیہ کی اجرائی۔ تلنگانہ میں 4 سال سے تعلیم حاصل کرنے والے طلباء کو قاعدہ 371D کے تحت فیس کی ادائیگی۔ ایل بی نگر میں ظالم ماں نے کمسن بیٹیوں کو ہلاک کر دیا، دردناک واقعے سے علاقے میں سنسنی۔ اور اسلحے کا استعمال کر کے دھمکاتے ہوئے سرقے کا منصوبہ، ایک شخص دیسی ساختہ پستول اور 3 گولیوں کے ساتھ گرفتار۔ اسی کے ساتھ ہی خبرنامہ یہیں پر اختتام کو پہنچتا ہے۔ فی امان اللہ۔